सब कुछ तो जुटाई देनी। अरे तो यार हम तो सच में एकदम भूलो करा नहीं। बुच्चे के पापा सुनो तनी जी। का हो? कन्या की नेनुआ का पता ये ले लेना देखो तनी फूल तोड़ के ले लेना नेनुआ का पता ये भुला कोई नहीं। अच्छा ठीक बटम लेके आओ। आ कलन धो के ले आए। हां ठीक बा। अब का भुला तनी। हां रोड़ी अगरबत्ती सलाई। ए छोटको ऊपर जुतिया में ए छोटको आ कन्या की तन जाके सेवा करवाने ले आई। ठीक बटम जाके लेके आओ। छोटको इहो मौगी मां। हां दीदी बोली। कन्या के तने अगरबत्ती या रोड़ी या सलाई तन के ले आ दो ना। सब कुछ रख लिया नहीं। भगवान जी ये करो जुतिया में गोद भर दी होती तो इहो बेचारी भूखित न आ डेढ़ साल लैला भइल चल अगला साल दीहन जुतिया में तो भूखबे न करी। ले आ तो छोटको। हां ले आओ दीदी। अबे सब लिपे पोते के बुयो छी जो के दीदी लिपोले बनी की क्या ले आवा ना हो का कर लगल मौगी तू घरवा में हो। ली दीदी हम सब कुछ वाली। और सलैया हो सलाई वही बाटे। रोड़ी वही में सब कुछ बाटे। रोड़िया हो एगो ला ये फल फूल को लिया देने। दीजिए कैसे रखो करा के खरिया में मांगो छे। हां खरिया में कहां रखोगे करा के? अरे हम यही में सजा ले दिन ना वो टेंशन का ले लेबानी। ए छोटको देख लो और खाला बना ले जाके मतलब घटत बढ़त होई तन बता दे। घरे ले जाके रख दो अंदर ठीक बा। अधवे ले जाता नहीं जी बड़ी कठिन के परब होगी जुतिया माई के परब समझ ली लेकिन जुतिया माई से बस इतने विनती करना ना कि हमर बबुन के सलामत रख। हां छोटको बोलो एक बात कही। हां बोलो ना हम भूख सकिना। जुती है। हां खाना लेने की खरीदे। का तो बैठ के कथा तो सुन सकिला। अरे कथा तो सुने सकेलू बाकी भूखा लगे कहलू तो जुतिया माई तार आओ सुन तो परसल गोद भरबे करे त भूखिया परे साल से पूजा पाठ करे ऐसे तू चल के संगमा में आ भजन भाव गई हो कथा तो सुनी है इधर घरवा में। ठीक है आयो ले ले जा आ चलो बू। हां हां तो चलो धके आवा जल्दी चले कोई जी ओ दीदी घरवा चलो जी। क्या तन पूजा उजा करे तम जासन त बाहरी बैठत रह जा। ठीक बा बबुम के देखबे नो ने खेले मत जा। ठीक हम बबुआ के देखो। चलो हो कनिया ठीक है दीदी चलो। चलो आवा ना हो कनिया मां बोले तो कहनी भूखने का। हां अरे देखो ना चंदनी जागन तो ले ले औसा लिया हो दोनों ले ली हा एगो तू और लिया एगो हम और ले हम जल्दी लेके आवा ता दीदी घरे एकदम लेट होतो जाए खातिर का करे लगन घर में हो। हां ली दीदी चलो जी गए हो जल्दी ले ला हथवा के करे चलो। नहीं हो दादा अभी ले आइली सन्ना के हो आई दीजिए तो जल्दी कथा चालू हो कि तू कुछ गीत तो गवाई तो ये बेरा हो गई अभी ले आइली जाना राजा ने छोटको का करत अड़ी आई हो जे भाई सब बाल बच्चा बनैले रह जहां भी जासन बेटा लइका लेके सब बनल रह सब। दीदी और अब बताओ हम कबे के ताकत नहीं बावेलु जाए ई बेरा कर जा दे ना अब कबे ले पूजा पाठ में लागल बनी का करे का करे लगल हो जाए इतना लेट कर। अरे सॉरी आवे लागल फलो नहीं रे ना तो ओकर पापा चल गेलन फल ले आवे बजरिया से आ कनिया कहले रे के दीदी भूखल लगी तो हमहू चल तो कहले चलो ओइ जे कथा बर सुनिया अपन आके आ जलपान पी लिह जुतिया में भरिहन न गोदी। हां का दीदी ठीक है कर लो। के जाने दीदी भगवान भरी हन के ना पागल लड़ू का हो ऐसा ही बोलल जाला ऐसे ही बोले जाला आता मुझे तक कि जीतिया में के अभी तू जानते नहीं खू एगो रही के 10-15 बरिस सहिला भइल 1.5 साल अइले भइल पूरे संसार के बाल बच्चा के तनले बनी है जीतिए माई के बल पल इतना हमनी के बनी जा हमनियो के ताकि केहू के बेटी हनी जा माई हमनी के ना करेले परब हो जीतिया भूखेले घंटी बजाता रामाजी आइला अंगना घंटी बजाता रामाजी आइले अंगना उनका लीला पर चमके सितारा जैसा उनका लीला पर चमके सितारा जैसा अम्मा देहुना आशीषवा जाए के बनवा अम्मा देहुना आशीषवा जाए के बनवा बेटा काहे के जन्म ल जाए के बनवा बेटा काहे के जन्म
ढोल बाजाए के बनावा घंटी बाजो राम जी आइले आंगना घंटी बाजो राम जी आइले आंगना। मचिस ले बड़ो। हाँ ले बहन दीदी। के कई ना कैली अच्छा कमावा राम के बनवा भेज के कई ना कैली अच्छा कमावा राम के बनवा भेज के। कौन भैया बने जालन कौन भैया संगे जालन कौन भैया बने जालन कौन भैया संगे जालन कौन भैया लिहले राजा गदिया राम के बनवा भेज के कौन भैया लिहले राजा गदिया राम के बनवा भेज के। राम भैया बने जालन लक्ष्मण भैया संगे जालन राम भैया बने जालन लक्ष्मण भैया संगे जालन भरत भैया लिहले राजा गदिया राम के बनवा भेज के कई ना कैली अच्छा कमावा राम के बनवा भेज के। देखो तो दुल्हन जुतिया पर्व करे में कितना तुलता मान रहेला नु आय लेकिन गोद भर दी भगवान दे दी ना तो हम भी खा। अरे बढ़िया काहे ना पागल कहीं जीतिया माई से तने औरत गरज लगाव तहर गोद इही महीना में भर जा। एक बूंद पानी पियल जाला ना अन्न के कोनो दाना डालल जाला मुंह में समझला 24 घंटा सुबह के भूखल भूखल रात भर वही तरह उपास से पूजा पाठ केला के बाद में उपास से वही तरह सुत जल जाला सुतलो न जल जाला। देखो सुतेला न आदमी भजन गावेला मगर मछ में जन्म होखेला ठीक बा जे चोरा के खाला न ओकरा के बिलाय में जन्म होखेला। ई सब ना करे के चाहिए सबसे बड़ी बचे के चाहिए। असली होखेला ना दीदी जुतिया पर्व में रात भर रात जागा करे के चाहिए समझ लेही ना तो जान तड़ू अजगर में नु जन्म होखेला सुतला से दूध पियला से दीदी अजगर में जन्म होला दूधो पियला से सुतलो से कैसे का जहर ज्यादा सुतल रहला सामने ना जी सुतला से मगर मछ में होला मगरमच्छ में। हां हाँ होत हो कि हर पंडित जी हर किस्म के कथा कही ना जा। हां ए छोटकू आ अहो काहे खतनी ना जितिया भूखल जाला उ पंडित जी। अब रोवा बढ़नी हम भी जाना तनी हम बताओ तनी रुका बताओ तनी बताई। अरे जानता है याद है नहीं के पर कहानियां बढ़िया से ए दीदी हमर तनी तनी याद बहुए हम माई ओरी के कहत सुनले रहनी कहीं उ कहनिया कहा देखी दूगो बहिन रहली सन न तो दोनों माने एगो अमीर रहे एगो गरीब रहे तो गरीब की रहे ना कि दिन भर अमीर के घर बहनिया घरे अपने बहन की यहाँ नौकर माते खटे न तब बड़ा की बहनिया ओकरा के खाए खातिर 2 रोटी 4 रोटी देवे ओकरा न आ दोनों के बाल बच्चा कुछ ना रहसन न तो वो बारी न छोटकी बहिनी है तो बेचारी अपन दुखे में जिंदगी बितावत रहली तो आइल जुतिया के दिन न माने दिन भूखे वाला तो गोली कहे न कि ए दीदी या माने सब दिन तोहरे घरे खटतानी हमरा के मतलब कि तन कि दे द कुछ माने फल उल खरीद उरीद ली जुतिया में के बढ़िया से परब उरब हम कर ली ना कहते कि गरीब दुखिया के आदमी के परब होखेला कौनो चीज के जौने में बात तौने में कर ना तो बेचारी जौन रहे तौने में कैली गोई रे उनका घरे आटा सानत रहली न बड़की बनिया घरे आटा सानत रहली नु तो उजगा वाले हितनी सी आटा बा उनका पैरवा में सट गेल न तो ओही पैर अइली न तो देखली घरे आटा सटल बवे तो ओही आटावा के लिट्टी लगैली न ओही आटावा से आधावा खैली आ आधावा हड़गोरन रख देले कहला न कि सांझ भइला हड़गोरन रखेला नदी में सुबह में गाय बछरू के देवल जाला
ना तो उहे रख देली बेचारी। तो मैंने जुतिया माई सोचली उनका बारे में, तो भेष बदल के बूढ़ के अइली उनका घर साधु बाबा के ना। तो केवाड़ी वाड़ी खुलवैली तो कहल ना कि बच्ची बड़ी भूख लागल बा, खाए खातिर कुछ द। तो कहली कि बाबा मैंने अपन कुल कहानी बतैली पीछे के कि गोड़ में के रोटी माने सटल आटा के बनैले बानी लेम। तो कहलन कि ले आव जौने बा तौने, बड़ी जोर से भूख लागल बा ना। तो उबाड़ी तो खियली बाबा के ना। तो उनकरा खैले पियले के बाद में बाबा जी के लागल जान कि 2 नंबर। अब मान ली दीदी संक्षेपते में कहतानी तो लागल ना। तो उ कहलन ना कि बचिया मैंने खेलू पियलू ठीक है, लेकिन हमरा मैंने गड़बड़ काम बुझाता ना। तो उ कहले कि बाबा राते बिराते कहाँ जाएम, घर में हमारा कोनो कोनवा में कॉल नहीं ना। तो कह के बेचारा सुतलन। बिहान भला जब छोटकी बहनिया जागत तो चारू ओर सोना माने लइका फैका वही साल उनकर हुकुम के रह गेल जननी। घर दुआर कुल्ही उनकर भर गइला, महल तर उठ गइल। तो बड़की बहनिया देखलस तो कहती ये छोटा की कैसे तोर हो गेल रे। तो कुल कहानी बतैली कि जान जा दीदिया तोहरे घर से अइनी आटा से सट गई रहे आ काल जुतिया भूख रही। तो आधा माने हमार मर्दा खैलन, आधा हड़गोड़ न तो बाबा जी के खैलन ना। सेम जुतिया के दिन बड़की बहनिया वही तरह करतिया, वही तरह माने हर चीज रहते हुए मतलब कि चोकर के रोटी लगावतिया ना। तो उ कहती ना कि मान ली कि अमीर बिया तो ओकरा तनी बढ़िया बढ़िया न चीज खियावेला जी। मान ली शाही पनीर बना दिलस, वैसे पनीर बना दिलस, पनीर कटोरी बना दिलस, कुछ ऐसे बना दिल पापड़ ऊपर छान दिल रहित तो ना सब कुछ भरले ना रहल रहे। आ फिर भी चोकर के लगैलस लिट्टी। बाबा जी अइलन खइलन पियलन सुतलन ना। आ सुतला के बाद कहलन कि हमरा मन लैट्रिन लागल बा ना। उनको के यही बतिया कहलन। तो कहली कि ए बाबा जी कहाँ जाए, जब घर लैट्रिन 4 गो भरा रहे कहते कोनवा में कॉल नहीं घरवा के ना। कोइलन आ कह के जब बिहान में उठते चारू ओरे गंदगी ये दीदी जान जेवा जौनो रहे तवनो ओकर ना पाता ना धन दौलतिया जान तड़ू कनिया जे जैसन कइले रहला वैसने करम न पावेला। देखो जरई ना करे के चाहिए, एक दूसरे के देख के जरे के ना चाहिए, अपना में मिल। मान ली कि जौन भगवान किस्मत में देले बान ओतने में खुश रहे के चाहिए। तब का ज्यादा लालच कला के जरूरत बा जी। इहो देख ला आजकल के जमाना के बात, आदमी के भगवान दे देता लड़की तो लड़की पे आदमी खुश नहीं के रहत। तो बतिया कहते लड़का जरूर बा खोजत आदमी, लेकिन जानो आजकल लड़की बढ़ के बाड़ी सन। मान तनी जानता दीदी बाकी हमर बुचिया के पापा बावन न बबुआ के ना मानलन बुचिया के मानलन जान जे। आजकल नो जान जा बेटा से बढ़ के बेटी करत अड़ी सन। तब काची बेटा का सोना के सीढ़ी लगइया सन। अरे सीढ़ी उ तो औरु कपार पर लेकिन जाए तो जीतिया माई से इहे कहनु बेटा बेटी दोनों के सलामत रख। हां तब का जेकर जौने भगवान देले बानी न ऊपर को ही सलामत रख। शिकायत नहीं की जा करते है जीतिया माई, और गलती सही कहू खली तनी के माफ कर दे। तब गंगा में सीता नहाली सूरज गुड़वा लागली हो तिरिया जनम जनी दीह बड़ा रे दुख होला नु हो ए सूरज तिरिया जनम जनी दीह। चला हो गेल ना। हां दीदी चले के ना बबू हमर रोत होई छी। जय हो जी मैं सबके बने कथा तो सुन लो जाओ। हां जी का बुचिया रोत है का। हां ओने लेके नहीं चलो बुचिया रोत है। अरे हम चलत हैं जा। चलो जाओ चलो दीदी। काजी बाबू जी भूखाइए गेल बनी का। यहाँ के नहीं हम लेके उठले बुचिया रोत रहा है। हां लइका फेंका छोटी छोटी बात सुन त रोबे न करिए। अब ना आई बे जुतिया माई अब ना आई हमार पाऊआ दुखैले जुतिया माई अब ना आई हमार पाऊआ भारी भइले अगला साल फेर आई हमार चले छको। हां चली बनी से गोड़ लगता कह के है जुतिया माई हमारे के बनैले रहिया और मतलब कि हमारे बेटा बेटी चाहे दे दे जुतिया माई जाते दीदी ना। हां ठीक बचा गोड़ लगता खुश रह कनिया अगला साल तहर भगवान गोद भर दे ताकि हम बड़की मम्मी के हाय लागी। हम तो चाहत नहीं छोटो करना यही साले भर दे अगले साल से बैठो हमनी संगे। चलो अब चल जा कनी अजी सुनो तनी काजी अरे आई है जे गोड़ ओड़ लागली जितिया माई के का हो आई है जे गोड़ ओड़ लागली।
बबुआ के ना लिए नहीं गोड़ लगा बबुआ कहाँ बा तो ना खराब आबे ना कोला खराब बोल नहीं तो लगली गोड़ हुआ तो गोड़ लगली के होने ले निहुर के बैठ के तनी लगी ढंग से तो बढ़ जे चल बड़े बड़ लागे तो हो चल सामान मान ले बालू सब ले ले बनी चल जा जितके मैं